वा न्यू कह थी, उसकी पोती नी है पायल? हाँ, हाँ। तेरे हाण की तो सै वा। हाँ भाभी, शुरू तै हम तो एक ए क्लास में रहते आए हाँ। हाँ, वा भी पढ़ाई में होशियार है तेरी की ज्यूं। अर उसका भी यो ही सपना है जो तेरा सै, डॉक्टर बणन का। हाँ भाभी। फिर वा दादी न्यू कहवै थी, पोती नै ना दिल्ली भेजूंगी मेडिकल कॉलेज में। अच्छा। हाँ। या तो बहुत बढ़िया बात है। वा तो फिर तावली डॉक्टर बन जाएगी, क्योंकि भाभी, मेडिकल कॉलेज में पढ़ाई करण तै बहुत जल्दी नॉलेज मिलै है, कंपटीशन की भी तैयारी करवावै है अर फिर तावला ही पेपर क्लियर हो जाए है। हाँ तो यही तो सै काम की बात है जो तन्नै भी करणी सै। मैं न्यू चाहूँ सूं तू भी दिल्ली जा अर उस्से कॉलेज में पढ़। भाभी, किसी बात करै है तू? क्यों बावली हो रही सै? आपणे कॉलेजां में 10-15 हजार रुपया में काम चाल जा है, उड़ै तो लाख तै ऊपर बात जा है। तेरा दिमाग तो ना खराब सै? किमे दिमाग खराब कोनी, मन्नै तो अच्छी लागी उसकी बात। अर पढ़णा तन्नै सै, मन्नै थोड़ी ना पढ़णा है, के चिंता है मन्नै। अर रही पैसा की बात, मैं आप कर दूंगी सब कुछ। ना ना भाभी, अर इब तो तेरा भी काम छूट गया, पढ़ाई तो बहुत दूर की बात, मन्नै तो आपणे दो रोटियां की चिंता हो रही है, वे कित तै आवैंगी। ए बावली, वे किल्ले किस दिन काम आवैंगे, हैं? के बेरा, वे इसे दिन खातर माँ बाबू नै जोड़े आपणे खातर। ना भाभी, न्यू किल्ले टिका के थोड़ी पढ़ाई करूंगी, अर जै कामयाब ना हुई तो? देख, न्यू ना करै। अर मैं डिगाण की कोनी कहंदी, उननै गहणे धर द्यांगे अर ब्याज पर रुपये ले ल्यांगे, पाछे तार द्यांगे। अर भाभी, जै किमे ना बण पाई तो के करांगे? देख, किसी बावली बात करै, तेरे तै ज्यादा तन्नै मैं जाणू सूं, अर मन्नै बेरा सै, तू इसी ना सै, करके दिखावैगी एक दिन। जो कही सै ना, वो कर दिए। देख, यो तेरा तेरा नी, यो मेरा भी सपना सै, अर माँ बाबू का भी सपना यो ए था। देख, तेरा भाई रोज न्यू कह्या करता, देखिए, मेरी बेबे जब डॉक्टर बणैगी ना अर धोळा कोट पहर के आवैगी, जब देखिए, सारी गली में हंडा के फोटो खींच के ल्याऊंगा। तो तू इतना कोनी कर सकती उस खातर? भाभी, मैं थारे खातर सब किमे कर सकूं, पर जो तू करण लाग रही है ना। अर प्रिया, यो मैं तेरी खातर नी, मेरी खातर करूँ सूं। अपणे माँ बाप सै ना, उनका सपना था, उन खातर करूँ हूँ। बस ना ना कहिए तू, मैं कहूँ सूं ना, बस इतना कर दे, बाकी मैं आप संभाल लूँगी। भाभी, मैं तेरे तै दूर क्यूकर रहूंगी? मेरे तै तो एक दिन भी ना रहा जाता तेरे बिना। अर उत मन्नै कौन कहेगा बार बार कि पढ़ ले, पढ़ ले? कौन टेम पे खुआवेगा, कौन पियावेगा? प्रिया, देख, किमे पाण खातर किमे तो खोणा पड़ै सै ना। अर है ना, देख, कामयाब होगी ना, कोई ढंग का घर बार मिल ज्यागा, जो तन्नै समझैगा, तेरी इज्जत करैगा, अर गैल गैल मेरी भी इज्जत हो जाएगी। अर ना ही किमे बण पाई, ना ही मेहनत करैगी, ना ही दूर जावैगी, तो फिर दूर तो एक दिन जाणा ही सै। ब्याह करैगी जद भी तो दूर जावैगी, हैं? मेरी बात समझ। भाभी, मैं समझ गई। और हाँ, इब मैं सारी बात भूल के सिर्फ पढ़ाई पे ध्यान दूंगी। दिन रात मेहनत करूंगी भाभी, और देखिए, एक दिन जरूर कामयाब होऊंगी। और सुण, वा गुड्डी दादी सै ना, उसकी पोती जावेगी, हैं? वा ध्यान राख लेगी तेरा, मैं कह दूंगी उसनै, ठीक सै? भाभी, एक बात तो बता, तेरे काम आली तो बता तू, इब तू करै के गी, काम कित देखेगी? देख, काम की बात भी हो रही सै। अर गुड्डी दादी नहीं सै, उसनै बात कर राखी है सिलाई सेंटर में। उड़ै घणी मेहनत का काम भी कोनी, अर छाया छाया में करणा है, अर तनख्वाह भी बढ़िया दे देंगे। ठीक सै भाभी, या चिंता तो खत्म होगी ना, मेरे तो पैर से फूल गए थे। ना, इब तू ओड़ ना होइए चिंता करै, चिंता पाछै करिए, जद उम्र हो जा चिंता करण की। तो भाभी, तू आपणे बात कर आए उन किल्ल्यां की, रिजल्ट तो मेरा आ गया फाइनल का। हाँ। इब एक दिन भी जै घर नै बैठूंगी तो वो व्यर्थ है, मैं कल ही चली जाऊंगी फिर। ठीक सै, तू न्यू कर, वो बैग काढ़ ले ऊपर तै अर तेरे लत्ते छांट ले, जौन से ले जाणे हैं, मैं बात कर आऊँ। ठीक सै भाभी। अर कह तो ले रोटी घाल दूँ पहले तेरे। ना ना, रोटी तो मैं आप घाल के खा लूंगी। ठीक सै, तो जा आऊँ मैं। जा आ। ठीक सै। देख, मैं तमने दोनों ने समझाऊं सूं, आराम तै बोलियो, अपणे काम ताईं जावां सां। माँ, मन्ने समझाण की जरूरत कोनी, अपणे बेटे ने समझाओ। अरे सुण ले तू, थोड़ा सा सीळा बोलिए, कदे छो ठा के खड़ा हो जा नै। माँ, मैं तो सीळा ही बोलूँ हूँ, तन्ने बेरा है ना, अर वा छोरी कितनी बोलै सै, जब मेरे स्यामी किमे बोल गई, फिर तन्ने मेरा बेरा ही सै, मैं उसके मार दूंगा किमे थप्पड़ थप्पड़। देख ले माँ, आपां उठै काम बणाण जा रहे हैं, बिगाड़न ना जा रहे। तू तो नरा बुद्धू का बुद्धू ए रह गया, अर टाळ मारी सै, न्यू बुरा हाल करेगा म्हारी गेल्यां। जा, घर नै चल्या जा, हम आप देख लेंगे। ठीक सै तो मैं कोनी जाऊं, अर हाँ, जा आओ थम। कोई जरूरत ना सै गेल्या चलण की। जाओ, थम ही घर नै जाओ। ठीक सै, मेरे तो मन्ना चले जाऊंगे, चले। ठीक सै, जा आऊं तो मैं, हैं? ठीक सै भाभी। ए डिम्पल। काकी, आजा, बैठ जा। ए, बैठ गई। ले तू मुड्ढो ले ले बेबे, इसमें बैठ जा। रहण दे, आप ले लूंगी। आज तू घरां क्यूकर सै, काम पे कोन्या गई? काकी, पाछे बताऊंगी। ले, पहले यो देख, प्रिया पास हुई सै, टॉप करे है कॉलेज में। ये वा बात तो ठीक सै, अच्छी बात सै, पर न्यू बता, यो कागज के काम आवेगा? अर बीरबानियां का तो भी घर गृहस्थी का काम हो सै। हाँ काकी, न्यू क्यों बोल रहा है? सारा किते यो ए काम आओगा, इब एडमिशन लेवेगी जद कोनी जरूरत पड़ेगी इसकी। हाँ, इन्हें सारी उम्र पढ़ाए जाइए, ब्याहिए मन्या। क्यों काकी, पढ़ाण में के कमी सै बता? अगली पढ़ण लाग रही सै। पढ़ाण में कमी ना बता रहे हम, हम नू कह रहे सैं इसका इब कर दो परताव, घणी बड्डी हो रही है, पढ़ ली जितनी पढ़नी थी वे अगले पढ़ा लेंगे। जीजी, इतना तो मन्नै भी बेरा है, मेरे तै तो छोटी होगी तू, जद मैं काकी तै बात करण लाग रही तो तू क्यों बोले है बीच में? हाँ, ए के बात होगी? बहू सै के मैं बात सै, तेरी तो बराबर की सै। ना काकी, इसी बराबरी मन्नै पसंद कोनी, ठीक सै? अर मैं जाणू अर मेरा काम जाणे, अर प्रिया ना ब्याह करावे, इबे पढ़ेगी। अच्छा, कवाड़ कोठड़ा चढ़वा दे इसका आड़े, क्यां नै ब्याह सै? काकी, इतनी भूंडी तो बोले मत ना, ब्याही भी जागी अर सुथरा घर में भेजूंगी, न्यू ए ना भेजू किसे के भी। अरे बात सुन, तेरी सासू उम्र में बेशक मेरे तै बड्डी थी, पर मेरे तै बूझे बिना कोई फैसला कोना लिया उसने। फिर माँ जी, थम बताया करो, इसने कदे जीते जी अपनी सासू की ना मानी, मरया पाछे की घणी मानेगी। अर ऊं या भी, इब तो कोई रोक टोक भी कोनी। रोक टोक ना सै ते क्या हो गया? काकी सूं इसकी, के मैं गलत थोड़ी ना होण दूंगी। कल नै कुछ ऊंच नीच होगी, अर तो कौन जिम्मेवार सै? काकी, इसा के काम कर दिया मन्नै जो तेरी बेइज्जती हो जाएगी? मन्नै बता तो सही। तो कसर भी के घाल रही सै? रिश्ता करना है सही छोरी का, और रिश्ता करवाना पड़ेगा। मैं तो कोनी कराऊं काकी, चाहे तू राजी रह, चाहे तू नाराज रह, और तेरी जगह जित तू कराओगी, उड़े तो कती कोनी कराऊं। मैं देखूं तू क्यूकर ना करवावेगी, तम चौधरी रहोगे फिर घर के। काकी, कदे हम भूखे बैठे हों जब तो आके ना बूझे अक बेटी तमने रोटी खाई सै के ना खाई सै। आज तू इतना जोर क्यों लगा रही सै? मेरे तो वा ए समझ में ना आ रही। तू मन्ने तमीज की बात सिखावे थी, इब के हो गया? इब तेरी बड़ी ना लागती आ? ए तू चुप रह, घणी दादी ना बने, मैं इसतै बात कर रही हूँ, तेरे तै कोनी कर रही। ठेका ना ले रखा था हमने, बतेरे दिन कर खवा लिया थारे तई, कोई जिम्मेवारी होया करे अपनी, संभालो अपने आप। तो काकी, मैं तो मेरी जिम्मेवारी संभाल राखी सै, मेरी जिम्मेवारी सै प्रिया, ठीक? उस तै ऊपर मन्ने किमे ना दिखता। और काकी, मेरी भाभी अपने हाथां कमा के खुआवे है, मन्ने भी और खुद का पेट भी, तो फिर थारी माने किस तरह? न्यू बता दो। हाँ, दिखण लाग रही सै, कल कोई बात होगी ना, तो सारे कुणबे का मुंह काला करके जागी। काकी, मेरी बात सुन, बात की किमे बात होणी जाणी कोनी, बात जो होगी ना, वो मन्ने बेरा सै, और आज बता दूं सूं, कल थम देख लियो, या डॉक्टर बनेगी, अपने पायां पे खड़ी होगी, या बात होगी। ओहो। फिर ब्याह होगी। बेरा सै मन्ने, तू तो आड़े तै झाड़ के हाथ झांक रही है, तेरा सै के आड़े? काकी, तेरे जिसी ना सूं मैं, जो टिकली करण आ जाऊं और किसे ने बूझूं ही ना। मेरे जिसी ने के कमी छोड़ रखी है? घर बसा रख्या सै, गाम में साझा सै मेरा, तेरा सै के आड़े? अरे माँ, देख थाम लियो, तड़के या भागेगी जब। ठीक है? ठीक सै, इब थम न्यू करो, उरे तै चले जाओ, हमने कोनी थारी जरूरत, और हमने म्हारा हाल पे छोड़ दो, मेरी कवारी सै। देखेंगे हाल पे छोड़ने वाली भी। तई तो बहुत हलीमी तै बात कर रहे थे, आगे देख लिए। काकी, सोच समझ के राखी इन बातां ने। ठीक सै काकी, किसे मजदूर के ब्याह दूंगी। बस, न्यू ना करे, चुप हो जा। देख, मैं कहूँ थी ना तन्ने, इनके सुहाण कोनी, अर तन्ने अपणे आँखां तै देख ली ना, इनका तो यो एक रड़कै सै, कदे या छोरी अपणे पायां पर ना खड़ी हो जा। पर मैं भी इनकी कोनी मानूं, ठीक? वो मरया ना जद तेरा भाई, क्यूकर आँख फेर ली थी इनने मेरे तै, अर माँ बाबू मरे जद, मेरे सारे दिन याद सै, ये मेरे घाव हरे करके जा सै, और किमे काम कोनी इनका। अर तू चिंता ना कर, यो कागज धर ले संभाल के, और अपनी तैयारी कर, मैं इब्बे आई किल्या की बात करके, ठीक सै? और रोटी खा लिए। ठीक सै भाभी। और गेट का लगा ले साकळ। ले डिम्पल। आजा दादी। आ गई बेटी, क्या कर रही है? कुछ ना, मैं तो सब्जी काटूं थी, बैठ जा। बैठ गई। पाछे ही काटूंगी इसने तो। काट ले बेटी। कोई बात ना, ले तेरे तै बतला लूं, पाछे काट लूंगी, मन्ने के काम सै। के कर रही है? कुछ ना दादी, उड़े जाया करती मजदूरी पे। हाँ। वो तो इसा करया उसने मेरे गेल, ना तो रपिये दिए our new और कह दी, अक काल तै मत ना आइए। अच्छा। ये प्रिया बूझेगी तो मैं उसने क्यूकर जवाब दूंगी? मैं तो इसे चिंता में बैठी। ए बेटी, तेरा दादा भी न्यू ए कहा करदा, न्यू कहंदा, या बहू काम पर जा सै ना, वो माणस अच्छा कोनी। और देख, उसने तो यो ही काम कर दिया। ए दादी, माणस तो सारे अच्छे सैं, बस म्हारे तो कर्म ही घणे माड़े सैं। मेरा ना और के के दुख देखणा रह गया। ए बेटी, तू चिंता ना कर, मेरी बहू ने सिलाई सेंटर खोल राख्या है अर तू उड़ै आ जाया कर, तेरे महीने के 15-20 हजार आंगे बणे, अर बेटी तेरा खर्चा चाल जाया कर। ए काकी, या तो बहुत बढ़िया बात बताई तन्ने, अर मन्ने तो सिलाई भी आवे सै। आवे सै? हाँ, अर घर के घर में काम बन जाएगा। और मैं न्यू बूझूं थी बेटी, या प्रिया कितनी और पढ़ेगी? दादी, या प्रिया भी उसे क्लास में पढ़े है जिसमें तेरी पोती पढ़्या करे। दोनों साथ की तो सैं, अर दोनों के तो सपने भी एक से सैं। ज्यूकर वा डॉक्टर बनना चाहवे है ना, न्यू ही प्रिया भी डॉक्टर बनना चाहवे है, और मैं बनाऊंगी इसने डॉक्टर। अरे बेटी, पायल तो इब मेडिकल कॉलेज में जा रही है। दादी, उसमें के होया करे? के बेरा बेटी, उसका पापा न्यू कह था, अक उसमें जाया पीछे है ना, बहुत बड़ा डॉक्टर बन के लिकड़ै है वा। अच्छा, ए दादी, फिर प्रिया भी उड़े ही चली जागी, उसने भी तो डॉक्टर बनना सै। ए बेटी, कहना तो देख कोनी चाहंदी, फिर के करूँ, इब कहनी पड़गी। बेटी, उड़े तो लाख 2 लाख रुपये लागेंगे, अर बेटी तू क्यूकर खर्चा पाड़ेगी? ना ए दादी, इब ताईं भी तो खर्चा करया सै मन्ने, अर इब भी करूंगी। अर उसका सपना सै, अर उसतै बड्डा तो मेरा सपना सै, अक वा डॉक्टर बने। कोई ना, दे दूंगी मैं जितनी भी फीस लागेगी। बढ़िया करया तन्ने मेरे तै बता दी, इब मैं इंतजाम कर लूंगी, क्योंकि रिजल्ट तो उसका आ ए लिया, अर उसने भी एडमिशन कराऊंगी उड़े ही। कहूंगी, आज वा आओगी ना प्रिया, जद कहूंगी, तेरा एडमिशन कराऊंगी। ठीक है तो बेटी, करवाओगी ना, तो बेटी बहुत बढ़िया बात सै। और दोनों जणी है ना, बहुत बड़ी डॉक्टर बन कर लिकड़ेंगी बेटी। मेरी बेटी का सपना बहुत बड़ा पार उतरेगा बेटी। ठीक सै दादी, बढ़िया है, तन्ने बता दी। और पायल के गेल चली जाएगी प्रिया। ठीक है बेटी, दोनों है ना, और उसकी गेल चली जाएंगी, दोनों आवेंगी, गेल जाएंगी, हैं? ठीक सै। और बेटी, मैं तो तन्ने देख के आगी थी, गेट खुला दिख्या, मन्ने सोची बहू तै मिल आऊंगी। और बेटी, मैं जाऊँ सूं, हैं? ठीक सै दादी, सब्जी तो मैं बनाऊँ सूं, फिर तेरी बहू ने कह दिए, काल तै मैं भी आ जाऊंगी सेंटर में। ठीक सै बेटी, मैं कह दूंगी। ठीक सै दादी। या बात दादी ने बताई तो मन्ने बेरा पाटगी, अर पढ़णिया बालक ने के बेरा ना हो सै? बात तो बेरा होगी प्रिया ने भी, बेरा सै मन्ने। वा मन ए में दबा ले सै, अक कदे भाभी पे जोर ना पड़ जा। खर्चा तै डरे सै वा, अपने मन की बात भी ना बतावे। कोई ना, मन्ने बेरा तो पाट ए गया। देखी माँ, किसी चपर चपर बोल रही थी, उसके ना आती किमे समझ। शर्म लिहाज तो सै ना, न्यू ना जानती के बड्डे छोटे की इज्जत हो सै। हाँ, मन्ने बेरा था, न्यू बेइज्जती करवा के आओगी, सुन के आएगी ना उनकी। अरे सुन के ना आए, 10 सुना के आए सैं। वो तो मन्ने बेरा सै, किसी की सुना के आए सो, सुन के आए सो। अर ठीक सै मैं ना गया थारी गेली, ये मेरे और जूती टिकवा के ल्याओ थम। जूती तन्ने टिकवा के ल्यावें, पर न्यू सै रोला जरूर बढ़िया माच जाता, जो तू भी गेल्या चले है तो। काकी। ओहो। ले, बैठ जा। इसकी भी कसर थी के? यो सूरज आज किंघे तै लिकड़या, जो तू म्हारे घरां आई है? काकी, मन्ने तो जरूरत थी, ज्यां तै आई सूं। के बात है? बिना जरूरत तै तू आवै भी कोन्या, के जरूरत होगी? अर म्हारी के जरूरत आगी सी तन्ने? देवर, मेरी खातर ना आई, मैं प्रिया ने कॉलेज में भेजू हूँ दिल्ली, बड्डा कॉलेज सै, डॉक्टरी की पढ़ाई पूरी हो जाएगी, डॉक्टर बन जाएगी बढ़िया। ज्यां तै रुपयां की जरूरत थी, मैं न्यू सोचूं थी 3 लाख रुपयां की साध द्यो तो पाछे दे दियो थारे। अच्छा, रुपयां खातर आई सै, हम तो न्यू सोचे थे तेरा दिमाग ठिकाणा आ गया होगा और तू रिश्ते खातर आई होगी। काकी, दिमाग तो ठिकाणा ए सै, जदे तो आई सूं। न्यू करो, रुपये सै तो मन्ने दे द्यो, पाछे तार दूंगी थारे। म्हारे रुपये कोन्या, और तेरे ते देण ताईं तो कती ए कोन्या। काकी, किसी बात करे सै, रुपये तो कित तै तारेगी? कदे 3 लाख रुपये कट्ठे भी देखे सै? तू खाण का जुगाड़ कोनी, रुपये पाट देगी फिर या। देवर, इतने बड्डे बोल तो ना बोल ले। वाए बात सै, मजदूरी ए करूँ सूं, पर मेरे धोरै घर के कागज सै, वह धर लियो, अर जद रुपये दे द्यूँ, मेरे उल्टे दे दियो। अच्छा, मजदूरी कर कर के ना तू 3 लाख रुपये तार देगी? काकी, मजदूरी ना सही, के बेरा प्रिया लाग जा, जब उतर जा। हाँ। अच्छा। डट जा एक बार, हम बात कर ल्यां। ए ठीक सै, कर ल्यो। अर घणा टाइम कोनी चाहिए, बस साल भर का टाइम चाहिए मन्ने तो। सही कहा माँ, चाल एक बार साइड में चाल, किमे बात करांगे। के बतलाऊंगी भी, हाँ भर दे तो बढ़िया काम हो जा, और कितना धक्के खाणे पड़े। अरे, न्यू बता के बात करणी सै? माँ, मैं न्यू कहूँ था, दे दे इसने 3 लाख रुपये। रुपये दे तो देगा, पर या उल्टे क्यूकर देगी? माँ, हम तो चाहवां ही न्यू सां, या रुपये उल्टे ना दे। हाँ, इसकी गेल्या दिमाग तेरा भी खराब हो लिया दिखे सै। ए माँ, तू तो पागल हो रही सै, 3 लाख रुपये देणे हैं, 30 लाख कोनी देणे। छोटी रकम ना होती जिब 3 लाख रुपये। बात तो ठीक बात सै तेरी, लेकिन 3 लाख रुपये दे देंगे ना, तो इनका मकान सै 30 लाख रुपया का, वो सीधा अपने कब्जे में आ जाएगा फिर। न्यू क्यूकर आ जाएगा? ले, जब इस तै रुपये ना पाटेंगे, कागज देगी या घर के। और के माँ? अरे ऐन टाइम पे नाटगी तो? कागज अपणे हाथ में आ रहे हैं तो क्यूकर नाट जाएगी? बात तो ठीक कह सै। हाँ रे, थारा तो दिमाग मेरे ते भी तेज लिकड़्या। तो तू नहीं लगा रही थी हमने। सही कह सै, फिर तो हाँ भर द्यां सां। हाँ भर दे, और दे दे 3 लाख रुपये, और वो कागज ले लिए इस पे। कागज पक्का करवा लिए रे। ठीक सै। आजा। फिर काढांगे इनने। हाँ काकी। ए बेबे, ठीक सै, हम तेरी साथ देंगे, पर देखे कागज दे जाइए। काकी, कागज मैं इब तो ल्याई कोनी, अर प्रिया ने जाणा सै, रुपयां की जरूरत सै मन्ने। तू न्यू कर, रुपये लेके पहुंच, मैं कागज तैयार रखूंगी। ठीक सै, मैं राहुल ने खंदा दूं सूं पैसे दे के ने। ठीक सै। हाँ, और भाभी ने और बता जा, रुपये कितने दिन में दे देगी म्हारे? देवर, कह तो दी साल भर में दे दूंगी। साल तै एक दिन भी ऊपर नहीं जाणा चाहिए, ना तो फिर जाणा हमने। घर तै हाथ पकड़ के काढ देंगे। ना ए जीजी, साल भर तै ऊपर कोन जाण द्यूं, नीचे भले ही हो जाओ। ठीक सै, चलूं फिर मैं, थम आ जाइयो। माणस इसे होया करें, लेती आणा और सै, देती आणा और सै, कदे फेर आंख बदले ना। ना काकी, इसी बात कोनी। ना काकी, न्यू ना कहवे। 3 लाख रुपये ल्यूं सूं ना, तो उसतै 10 गुणा बत्ती थारे हाथ में देण लाग रही सूं। फिर के शान दिखावे सै, अपनी गरज ने ले सै, तेरा ना जी करता हो और तब बेशक टाल कर दे। ना काकी, न्यू ना करे, चाहिए मन्ने रुपये। कदे न्यू सोचते हो, हम तेरे ई घर के भरोसे पे बैठे सां, हमने जरूरत ना सै इसे ढूंढ की। हाँ। ना काकी, घर तो मन्ने भी थारे तै ना देणा, वो तो मजबूरी सै, ज्यां तै गिरवी धरूं सूं। ठीक सै, जा तू अपणा कर ले काम, काढ ले वे कागज। ठीक सै देवर, आ जाइए। ठीक सै। ठीक सै राहुल, पैसे ले जाइए बेटा, और कागज ले आइए, ध्यान तै पढ़ के लेके आइए रे। ठीक सै माँ, वो तो मैं आप देख लूँगा, पर तू भी मेरी गैली चाल पड़िए। के करूंगी मैं जाकर ने, दे आइए पैसे और ले आइए। चल आजा। ठीक। पैसे दूंगी तने काढ के। ए बहू डट, बात सुन, मन्ने तेरे तै बात करनी थी। के हो गया काकी? ए मैं न्यू कहूँ थी, वा तेरी पढ़ लिख ली वा छोरी, कित ले जाएगी ना इतनी पढ़ा के ने? काकी, तेरे तै उस दिन भी बताई थी मन्ने, अक मन्ने प्रिया डॉक्टर बनानी सै और उस खातर पढ़ना जरूरी है उसका। तू बावली सै अर बावली ए रहेगी, तू भाभी सै, कितना त्याग करेगी, कोई गुण ना गावे तेरे नाम के। काकी, तू ना जानती प्रिया ने, मैं जानू सूं, मेरी खूब इज्जत बढ़ावेगी वा, तू देखिए। हाँ, हाँ, कल ना कुछ ऊंच नीच होगी ना, और तो मुंह काला भी तेरा ही होगा, न्यू कहेंगे भाभी थी, ध्यान ना रख्या। काकी, यही बात करनी थी तने? मैं अच्छी तरह जानू, इसी उसी छोरी ना सै वा, और मन्ने पूरा यकीन है उस पे। तेरी एकली की ना सै, कान खोल के सुन ले, कुणबे की सारे की बदनामी हो जाएगी, जो उसने कितना उल्टा सीधा कदम ठा दिया तै। बस काकी, तेरे धोरै तो यही बात पावे है, इल्जाम लगाना, कमी काढ़ना, कोई साथ देना तो जाने कोनी तू। राह की बात कहूँ सूं, तेरे भले खातर कहूँ सूं, कल ना रोवेगी माथा धर के ने, कुछ ऊंच नीच होगी तै। राह की बात कहवे ना तो न्यू कहवे, बेटी क्यां की जरूरत सै ना तो हम सहारा लगावांगे, छोरी ने अच्छी दाऊं पढ़ा, ये बात तू कदे कोन बोले। हाँ, तने कितनी ये बात अच्छी समझा लो, सारी तेरी तो काना के ऊपर का जां सै, तने मानी आज ताई कदे किसे की, जो ये मानेगी। ठीक सै काकी, मैं तो बुरी सूं और बुरी बन लूंगी, मेरे तै ये बात ना करया कर, मन्ने वार हो सै, प्रिया बाट देखती होगी। ये बात तो सुनी, देख क्यूकर काना पर कै टाल के बात चली गई, बड़ी बेशरम। नहीं। फिर बंद बोले सै, रोज मिला ल्यूं सूं, मेरी तो बातें ना होती। 12-13 दिन हो गए, न्यू ही ना बेरा वा ठीक सै के ना सै, अर किसे का नंबर भी ना लिया, जब उसतै बात करके बूझ ल्यूं तो। के करूँ इब मैं, किस तै बूझूं? हाँ ए डिम्पल। काकी। हाँ, मैं न्यू कहूँ सूं, म्हारे पैसे दे दे बेबे, हमने तो जरूरत पड़ रही सै। हाँ ए काकी, इब तो टेम बाकी सै रुपये देण में, मन्नै तो साल भर की कही थी ना। हमने ठेका कोन्या तेरे साल भर का, हमने जरूरत ही सै। तो काकी न्यू क्यूकर दे दूँ एकदम तै मैं, मेरे धोरै तो कोनी इब। फिर पैसे तेरे ते दे रखे सैं, तू ना देवेगी तो और कौन देगा, पड़ोसी देवेंगे? काकी, एक तो मेरै ऊं ही टेंशन हो रही सै, ना तो प्रिया तै बात हो रही मेरी, कई दिन हो गए। और बस एक बार होई थी, न्यू कह थी पढ़ाई का प्रेशर सै और भाभी फोन ना ठाण पाऊंगी। कही थी ना तेरे तै काला मुंह करवावेगी, करवा दिया ना? इसी बात ना सै, उसने बताई थी मेरे तै, अक फोन बंद करके और टेस्ट टास्ट बेरा ना के करे थी वा। हाँ, हाँ, ये तो कहण की बात हो सै, करवा के काला मुंह भाजगी वा। कड़े बाट देखै सै अक वा आड़ै आवेगी, आड़े तै लिकड़ के चालती हो ले। हाँ। कोई जरूरत ना सै। ना काकी, न्यू तो ना बोले, बात की तो होई सै मेरी प्रिया तै, और पहले तो प्रिया आवेगी और फिर थारा हिसाब करांगे। कित आवेगी प्रिया, किते होगी तो आवेगी ना। काकी, इतनी तो भुंडी मत बोले, न्यू क्यों कहे किते ना होगी? क्यों, क्या हो गया उसका? थमने बड़ा बेरा सै। अच्छा, आणी होती तो इतने ही आ लेती, फोन ना फान ना, भाजगी वा किसे ने लेके ने। बस काकी, न्यू ही मत बोल, तन्ने के बेरा, तन्ने देखी थी के? फालतू लड़न की तो जरूरत ना सै, आड़े तै लिकड़ के चालती हो ले। न्यू क्यूकर चली जाऊं, साल भर होया सै इबे। हमने ठेका कोना साल भर का, आज ताईं ब्याज ना बट्टा ना कुछ भी कोना। काकी, देख, मेरे तै लड़ाई तो करे मत ना, मैं ऊं ही टेंशन में सूं, और साल भर हो जाएगा ना जब थारा हिसाब कर दूंगी। और ऐसा साल है, लड़ा लड़े ते, साल है। प्रिया, तू आ गई? अर तेरा फोन भी ना मिले था, मैं तो न्यू सोची बेरा ना के हो गया तेरे। भाभी, मेरी तो छोड़ तू, ये किस तरह धक्के मारे हैं तेरे, और वो भी अपने ही घर तै। क्यों काकी? ठीक मारे सैं, हमने म्हारे पैसे चाहिए, जो करार पर टाइम दे रखा था इन्हें। वही से। हाँ प्रिया, जो तू पढ़ाई खातर गई थी ना, 3 लाख रुपये लिए थे मन्ने इनके धोरे। और देख, कही तो मन्ने साल भर की थी, इब तो साल होया भी कोनी, और काकी न्यू कह सै लिकड़ घर तै बाहर। काकी, धक्के मारण की जरूरत ना है, पैसे लिए थे ना, तो हिसाब सिर हिसाब होगा। पैसा हमने कोई मतलब ना सै, हमने तो जरूरत सै पैसा की। छोरी, फालतू ना बोले, नहीं रट्टा मारूंगा खींच के। भाई, नीची आवाज में तू बात कर कि मैं वा प्रिया ना रह रही जो तेरे रैपटे ओट लूंगी। आगी समझ में? हाँ, वा प्रिया ना रह रही, ये बन गई तो कलेक्टर है। काकी, तन्ने तो ना बेरा, पर अपने बहू बेटा तै बूझ, एमबीबीएस डॉक्टर के हो है। डॉक्टर है, और तू? ए काकी, इतनी तो मेरे भी समझ में आ गई। प्रिया, तू बड्डी डॉक्टर बन गई ना? हाँ भाभी, तेरा सपना पूरा हो गया। और मन्ने माफ करिए कि मन्ने इतने दिन हो गए तेरे तै बात नहीं कर पाई मैं। भाभी, फोन जमा हो गए थे मेरे, क्योंकि पेपर आ गया था सिर पे और पढ़ाई का बहुत प्रेशर आ गया था। कोई बात ना, दिक्कत हो ही जाएगा। काकी, देख लिया, तू के के कहवे थी, उसी कोनी मेरी ननद, जो कही थी ना, वो करके दिखा दिया। मेरा तो इब भी यकीन ना हो रहा, अक म्हारी प्रिया डॉक्टरनी बन गई। ओहो, म्हारी प्रिया? के बोले है काकी? अपने मुंह तै सही जबान तो बोल, ये तो थारे शब्द ही ना थे। सही है। कौन बेबे? किसकी बेबे? पहले तो नू बताओ, थारे रुपये कितने सै? ये रुपया ने तो छोड़ तू, रुपये तो आते रहेंगे। भाभी, कितने रुपये लाई थी इनके धोरे तै? मैं तो 3 लाख लाई थी प्रिया। काकी, भाई भाभी, म्हारे घर तै बाहर हो ल्यो, 1 घंटे में थारे घर में रुपये पूज जाएंगे और आइंदा म्हारे घर में पां ना टेक दियो। ये तू किसी बात करे सै? न्यू काका ताऊआं के घर न्यारे न्यारे थोड़ी होया करे सै। काकी, अपने घर शुरू तै न्यारे थे और आगे भी न्यारे रहवेंगे। हाथ जोड़ूं सूं, के तो घर तै बाहर हो ल्यो, ना ज्यूकर मेरी भाभी के धक्के मारे थे ना, उस तरह मन्ने भी मारने आवे हैं। ठीक सै, जा शांत, आ जाओ रे। और काकी, वह कागज भी मंगा लिए म्हारे घर के। पैसे दे जाइए और अपने कागज ले जाइए। ठीक है। देख, आज कितनी सुथरी लगे तू, हैं? और मैं तो न्यू कहूँ थी, कोट पहर के आती और लहू बळता इनका। भाभी, अरे तेरी क्या हालत कर दी थी इनने। जै आज मैं टाइम पर ना आती तो कित जाती तू? कोई बात ना, भगवान देखे सै ना, बस इतना ही काफी सै। और न्यू क्यूकर हालत खराब कर देंगे, तन्ने तो आणा ही था, और आगी ना तू। ठीक सै, इब रोवे ना, न्यू ना करे। और देख, थक गई होगी तू, चल भीतर चल। ना भाभी, आज तो मैं बहुत खुश हूँ। चल, किते बाहर खाना खा के आवांगे। मेरी भाभी नै बढ़िया से होटल में खाणा खुआऊंगी। चल। ए, रहण दे नै प्रिया, मैं उरे तेरी खातर हलवा बणा दूंगी। चाल ना भाभी। ठीक सै, तू कोनी मानै।